जिगुदे नेपाल यक्को जात-जाति भाषा-भाषी व संस्कृति जागु देख थन विभिन्न जात-जातीय मनुत बसोबासेना चुंगुदु विभिन्न जात-जातीय मनुत बसोबासेना जोसा थन छंगु भाषा जिगु भा तडदका गब्ले मलवा थिथि जातीय थिथि संस्कृति दै नखच खदै अथेतु इमिगु थगु मा भ्यानतै मा भा धयगु ए पुर्खा निसे नना चुंगु भाख हरेक मापु थ मचाया त दक्ले नापा थ गुम्मा भ्याए सेनी वे भ्यानोआना वो मचा तडिकजी जिगु भ्या धैगु हे जिगु गौरव महिमा ख जिसा जिगु भाषा खलामा छादासा पुर्खा निसे थ गुम्मा भाषा खलाना लेंका तगु दुव जिगु कर्तव्य तगु हे नापानिसे खलाना चोंगु ठो भ्या लिपा तकन लेंकेगु ख अझ थुली जक मफु जिंगु पेंग ठा थ सहित मजुतले न ठगु भ्या लागि लना दिल वो थ सहित जुगु न भ्या लागि ख वेक पुनिगु बलिदान लुमंका न जिस थगु मा भाषा खलामा जिदुगु इले नुपिसा सेना मकासा जिगु भ्यासिनावनी भ्या मासा संस्कृतिमै उके जिदुगु इले नुपिसा जिगु भ्या हस्तान्तरण मयासा जिगु भ्या लाइपि दै मखु भ्या लाइपि मदैगु अर्थ केवल नेवा भ्या लासैपि मदैगु मखु कि थगु संस्कृति हे तनावनीगु ख उके फुक्क जाति व संस्कृति त लेंकेगु खसा जिगु भ्यानि माकेमा नेवा जाति पिसा थगु भ्या प्रति मोह किने गुयाई तर वही भ्या संस्कृति लिंकी त थगु भ्या गुली महत्वपूर्ण तैगु लोमंका चुंगुतु ठुली जक मख थगु भ्या संस्कृति जातीय त लिंक उठानी आगु ताका निस्वाना तगु संघ संस्था या मुजाए थौकने खे भाषा सञ्चालन जुया चुंगुतु जिगु पुर्खा देश चित हिजती आका छे भू बिया थकी वही छे भू चिसा कर्पिने न्याने ठोजिम बाजा बिया थकोगु ठोजिम बजे बिया थकोगु तका मेप्ने न्याने फुर्ती आई तर थज्यागु सम्पत्ति सिबे पहिला चित थ जिगु बाजा बजे थगु मा भ्या बिया थकोगु तु जिसा मेप्ने न्याने दासा ठोजिम बाजा बिया थकोगु ठोजिम बजे बिया थकोगु तका थगु भ्या त चाहिँ छ उली महत्वपूर्ण मबिगु थ ठुली ढागो जिजीगु खथानी कोचाके सुबा